अच्छा, अच्छा, अच्छा। अउ धान पान लुवई चालू होगे गा? अरे, महूं बिहनिया के निकले रहेंव संगवारी। बेरा गजब होगे हे, जावंव। सियानिन देखत होही, चलो भइया, चलो। या। अरे, मुकेश, खुशी रहा बाबू, खुशी रहा। ए मुकेश, ओए। कहाँ गे रे, कहाँ जाथस बाबू? मोला के हे बाबा? हाँ, हाँ। अरे गरीब आदमी बाबा, बनी भूती करके अपन जीवन ला चलाथंव गा। सही बात हे मुकेश। हाँ, हाँ। ए मुकेश, ओए। ते एक आध दिन हमर घर आ जाबे रे। काबर गा? हम तोर सियानिन दाई सन सुलह गोठियाबो। हाँ। अउ तोला हम बनी में रख लेबो रे। ए, का होई बाबा? हे मुकेश। ओए। ए, हमर घर तोर सियानिन दाई देखेस का रे? ओला बोरिंग डहर जात देखे रहेंव गा मैं गा। अइसे? हाँ, हाँ। अउ अमराबे बाबू। हाँ। बबा घर डहर चल दे के संदेशा भेज देबे। ले का होई बाबा? ले ठीक हे, ठीक हे। हाँ, हाँ। आबे रे, सुरता करके आबे। ओ। हाँ, कुमारी पायल साहू एवं उर्वी साहू, इनके ओर से हमें 50 रुपए का सादर सम्मान मिला है। पार्टी की ओर से बहुत बहुत धन्यवाद। हमर घर सियान ला देखो, यह तो नहीं बिहने के निकल के घर ले गे हे, कहाँ जाथे, कहाँ आथे, अभी तक ओकर पता नहीं हे, तेला देख। फेर ते ह तो आज घर में आ सियान। ए टूरा के दाई, ए टूरा के दाई, ए टूरा के दाई। या, ले देखत हो संगवारी हो, एला मैं भीतरी कुरिया म खोजत हों, परछी म दमदम ले खड़े तेला देख ले। तभे तो मैं कहत रहेंव, भीतरी कुरिया म का चीज हा भुड़ुम भुड़ुम करत हे। हाँ, जानो मानो मैं कुकुर बिलाई हों। बने हे, बने हे, अच्छा नाम धरत हस। मैं ह तुमन ला कथों सियान, गाँव के सियानी करत हन अइसे कहिके, उकर घर जा खुसरथो, उकर घर जा खुसरथो, अइसने म हमर घर के बुता काम हा हो जाही वो। अरे भाई, हम गाँव के सियान, गाँव के सियानी ल हम नहीं करबो, त अउ कोन करही रे? गाँव के सियानी ल करत हो, गाँव ल तइसे मुड़ी म बोही के नहीं रेंगत हो। ले देखे, मुड़ी म बोही के रेंगना अउ गाँव के सियानी करना एकेच बात हे। का एकेच बात हे? अरे पहिली ते जान लेते, परख लेते कि मैं कहाँ गे रहेंव, काबर गे रहेंव, तब गोठियाते फप्तिस। जानत हों, जानत हों का तोर आदत ल नहीं जानत हों। ए ह काला जानत होही जी? सरपंच घर कन गे रहे होबे, एक एक कन, एक एक कन करके दाई, बोतल भर ला जमाए होबे। देखे संगवारी हो, जब भी पही खाए पिए वाले गोठ ला गोठियाथे, अरे मैं खाए पिए नहीं गे रहेंव वो, कहाँ? घर में रहे रथस, हड़बिड़ हड़बिड़ भड़बिड़ भड़बिड़ करत रथस, अइसे मोर रहत ले तोला का बात के चिंता हे? देखत हस दीदी हो, हमर असन माई लोगन मन ला बहिनी हो, घर दुवार के खेत खार के संसो फिकर नी रही, का एकरे असन घुमैया ल थोरे रही हो। एकर के एक मतलब ये हे संगवारी हो कि जतिक झन हम टूरा लोगन हन, ते मन फोकट हन। मैं ओसन थोरे कहत हों। त गोठियात काला हवस? माला के बाबू, तुमन तो जानत हो सियान। का बात लव? हमर बेटा पढ़ लिख के सज्ञान जवान हो गे हे। मैं कहत रहेंव दाई, मोर बेटा बर कोनो तरा ले बहू देख के आ जातेव का? सुनत हस टूरा के दाई? का होगे? जेन बात ल ते मोर कर गोठियात हस ना, हव ना। तोर गोठियाए के पहिली हाँ। सरपंच भैया हम दोनों कोई बहू ल चिन्हे बर गे हन, बहू चिन्ह के आ गे हन। ये दाई, त मोर बहू कतिक सुंदर हे आओ। ये हमर कुर्रू टोला गांव में काकरो घर के बहुरिया ओतिक पान सुंदर नइ हे। ये दाई, मोर बहू ला काकरो नजर मत लगे। ते एक काम कर। का चीज के? जल्दी एकदम चाहा पानी नाश्ता एकदम बना के तैयार रखे रह। सगा मन अवइया हे का? ओकर बर नो हे वो। तौ? हमर दूनों झन बर। जब जब बुढ़ाथा सालुक तहुआ खपड़ा छोटा। ले देखे संगवारी, घर के चीज जब मन लगिस तब खा। वाह। ए, अउ चरवाहा टूरा मन कहाँ हे वो? चरवाहा मन ला तुमन की, चरवाहा मन तुमन घर ले निकल के गे हो, तुंहर पाछू पाछू गे हे, अभी तक ओकर दूनों झन के पता नहीं हे यार। ले देखे बेईमान मन, ते एक काम कर, नाश्ता चाय पानी ते बना के रखे रहा, वो चरवाहा टूरा कहाँ हे मैं हूत करत हों। हाँ, ले ठीक हे। अरे कहाँ चरवाहा यार, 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 यही हमर गांव, हमर गली खोर ह कत्तिक सेमो सेमो करत हे बहिनी गौकिलिया। हमर ये बहिनी मन के रक्षाबंधन के तिहार म हमर गांव के गली खोर ह कत्तिक सुंदर के लगत हे बहिनी। अब तुमन ह तो या तुहर भैया मन के हाथ में राखी ला बांध डरे हो बहिनी। अब आज मोर भैया परदेस गे, बहुत दिन होगे बहिनी, आज ले आवत नइ हे या। कोन जनी मोर भैया ला ओकर मालिक हर छुट्टी नइ देवत होही या गाड़ी मोटर ह नइ मिलत होही या। अब तुमन ह तो बहिनी तुहर भैया मन के हाथ में राखी ला बांध डरे हो या। आज मोरो भैया ह रहतिस, त आज मोरो भैया के हाथ में राखी ला बांध लेतेंव या। हे सूर्य देवता, हे चंद्रमा देवता, आज मोर भैया ला खबर करा देबे। चंदा रे। मेरे भैया से कहना। ओ मेरे भैया से कहना, बहिना आजी गई। चंदा रे, मेरे भैया से कहना, ओ मेरे भैया से कहना, बहिना आजी गई। चंदा रे, क्या बतला कैसा है वो, बिल्कुल तेरे जैसा है वो, तू उसको पहचान भी लेगा, देखेगा तो जान भी लेगा। तू सारी संसारी हर बस्ती, हर गाँव भैया अब घर वापस आजा, भैया अब घर वापस आजा। तू है घर का जय राम भैया, जय राम निषाद भैया, जय राम गई। जय राम जी, जय राम। अउ सब बने बने भैया? हाँ भैया। ए भैया, मैं जब गांव ले परदेस गे हंव, त ये तोर दुकान में खपरा छवाय रहय। आज आके देखत हंव, यहाँ दे छत ढला गे हे गा। तब ओसनेच रहे रही जी। अइसन नी कहंव भैया, तोरे दुकान के तीर में ये आमा के पेड़ ला देखे रहे हंव, नानचुक रिहिस। आज आके देखत हंव, कतेक बड़े बाढ़ गे हे। अउ ये हमर गांव ला तो देख, कतेक सुघर लगत हे हमर गांव हर, कतेक बदल गे हे हमर गांव हर। वाह, अउ ये नीम के पेड़ ला तो देख, वाह नीम अउ आमा के छांव। अउ ये कुर्रू टोला जनम भूमि मोर गांव। अउ जादा दूरिहा नइ हे संगवारी, नरवा के तीर हवे मोर गांव। नरवा के तीर, नरवा के तीर। कइसे घर ह सुन्ना सुन्ना लगथे? अई, मोर भैया के आरो असन लगत हे या। ए गीता। गौकिन बहिनी, मोर भैया के आरो तइसे लगथे या। ए गीता। भैया। गीता। भैया। गीता। भैया, भैया। हाँ बहिनी। आज मैं बिहानिया ले तोर रस्ता देखत रहेंव। हाँ बहिनी। आज मोर भैया अब्बा कही तब्बा कही गे। ई डेरौठी मा बइठ के अउ लोटा मा पानी ला धर के आज तोर रस्ता देखत रहेंव गा। काला बतावंव बहिनी, आज आहूं काली आहूं कहत कहत बड़ दिन हो गे। हाँ गीता। भैया, ये दे गोड़ धोए बर पानी गा। वाह मोर मयारू बहिनी, आज भैया परदेस ले अवइया हे कहिके लोटा म पानी ल धर के मुहाटी में बइठ के मोर रस्ता ल निहारत हे। वाह मोर मयारू बहिनी, अपन भाई बर कतका मया अउ दुलार हे, कतेक सुघर सुरता ल रखे हवे। वाह मोर मयारू बहिनी। ए गीता। काय भैया? ये सब काय मोर बहिनी? भैया, तैं ह नइ जानस गा। भैया, आज तो ये रक्षाबंधन के तिहार हवे गा। रक्षाबंधन के तिहार हे? हाँ, अभी रक्षाबंधन के तिहार हा हमर ये बहिनी मन के सब तिहार हवे गा। हाँ बहिनी। इही ला कथे सियान मन हर, जेकर भाई अउ बहिनी रथे न गा, तो बहिनी मन हर आज रक्षाबंधन के तिहार के दिन अपन भाई मन के हाथ में राखी ला बांधथे कथे गा। वाह मोर मयारू बहिनी, तैं कतेक सुघर बात ला सुरता करके रखे हवस गीता। हाँ भैया। काम बूता के मारे ये तिहार ला घलो भुला गे रहेंव मोर बहिनी। हाँ भैया। समय में आ गे हंव गीता। चल बहिनी, राखी ला बांध। ए राखी के बंधना, टूटी झन गा भैया। जनम जनम के नाता टूटी झन गा मोर भैया। जनम जनम के नाता टूटी झन गा मोर भैया। ये राखी के बंधना, ये राखी के बंधना टूटी झन गा। जनम जनम के नाता टूटी झन गा। जनम जनम के नाता टूटी झन गा। प्रसाद भैया। बहिनी, तैं छोटे रहस न गीता, पहिली तोला खवांव, ओकर बाद मैं हर खांव मोर बहिनी। जे दिन मैं नानचुक रहेंव ना भैया। हाँ बहिनी। तब तैं तोर हाथ ले मोला खवात रहे गा। हाँ बहिनी। अउ भैया, आज मैं तोर हाथ में राखी बांधे हंव। सही बात हे मोर बहिनी। आज मैं तोला पहिली खवाहूं गा। ले का होइस मोर बहिनी? खा ले भैया। खा ले बहिनी। खा ले गा। खा ले गीता। जनम जनम के नाता टूटे झन गा। जनम जनम के नाता टूटे झन गा। बहिनी अपन भाई के कलाई में राखी ल बांधथे मोर बहिनी। हाँ भैया। अउ भाई के फर्ज बनथे, इही राखी के बदला कोई चिन्हा देथे कथे। त का होगे गा? मैं अभागा काला दे सकहूं? भैया, तैं का सुरता ल करथस गा? भैया, आज तोर मया अउ दुलार ह मोला सदा दिन पूरही गा। वाह मोर बहिनी, तोर कतका बड़े सोच हे गीता। हाँ भैया। बहिनी, तोरे जइसे यदि सबो बहिनी मन सोचे ना मोर बहिनी, हाँ। हमर जइसे भाई के कलाई कतका मजबूत हो जातिस। हाँ गीता। भैया। बहिनी, कभू कभू तोर गोठ ल सुन के माँ अउ बाबूजी के याद आ जाथे। आज तैं काकर काकर सुरता ल करथस। हाँ, भैया। मोर बहिनी। भैया, ई जगह में हमर माँ अउ बाबूजी ह रहितिस। हाँ बहिनी। हमर ये भाई अउ बहिनी के खुशी ला देखतिस। देखतिस मोर बहिनी। आज हमर माँ बाबूजी कतका खुशी मनातिस भैया। हाँ गीता। भैया, न तो हम माँ के ममता ला जानेन। नइ जानेन मोर बहिनी। न बाबूजी के दुलार ला जानेन। नइ जानेन गीता। अउ आज हमन हर कतका अभागिन अउ अभागा हवन भैया। चुप हो जा मोर बहिनी, चुप हो जा गीता। बहिनी। हाँ भैया। बहुत दिन के बाद परदेस ले गांव में आहूं बहिनी। हाँ। संगवारी मन संग मुलाकात करे बर जावत हों। वइसने तरिया डहर ले नहा के आहूं बहिनी, तैं जल्दी खाना बना के रखबे। हाँ गीता। भैया, मैं जल्दी से खाना बना के रखूंगा। हाँ बहिनी। तोरे कहाँ के अधरा? तभे तो तोर सन आहों का रे संघरा। पति के बंधन, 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 पति के बंधन। हे दाई वो मोर ममा। जान दे, जान दे, जान दे। मोर ममा के बंधन। ये बता, तोर दाई हा तोर ममा के बंधन में नहीं रही, का गांव वाले के बंधन में रही रे? ए, ते मोर ममा के नाम मत ले बाबू। कैसे कर दिही रे? अरे ते मोर ममा के ताकत ला देखे नहीं हस। कैसे कर दिही? हाँ। हाँ। अरे मोर दाई ला छोड़ दिही। हाँ, हाँ, हाँ। अउ तोर दाई ला लेके जाही। अरे मोर दाई लेगही कथे, ये कहाँ यार रे? अरे भैया, हाँ। मैं हा सुंदर गणेश भगवान के वंदना करत रहे हूँ। के हरे? हाँ। अब मैं तो भुलवा दे रे। भुलवा दे। हाँ, हाँ, हाँ। एकर बाद होथे गणेश के आरती। अच्छा, चलो आरती करो। चल। अरे, अरे। आगूच ले घुमाथे भैया। क्या कहता रे? अरे भैया, हाँ। आरती करे के पहली अच्छा। हाथ जोड़ के, वाह भाई। ताली लगा के जय बोलाना पड़थे जी। त चलो जय बोला। चल भैया। बोलो। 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 रावण माता की। का हो गे रे? अंधरा, रावण ह माता हे रे। काय जी? वो तोर मौसी के दूल्हा हे रे। जब भी गोठे तंते तंते का। ओला ते ह मौसा कबे रे भाई। हाव। हाँ, तोरे कहाँ के रहाया? का हो गे? जय बोलाना हे तो मोर से सीख। मतलब ते ठेका लेथस। हाँ। अच्छा। कैसे जय बोलाना हे? हम जय बोलाथन। चल भैया ठेकेदार। बोलो। हाँ। बोलो। हाँ। एहे वाले, एहे की। कस रे ठेकेदार, अब एकर कहीं अउ आगू पीछू हावे कि नहीं हे? भुला गे रे, भुला गे रे, की हवा फरत हे बिया। चल ते थारी ल घुमा। हाँ। गाना ला मैं गाथूं। आरती ते गाबे, हाँ। हाँ, हाँ। चल भाई, चल। चल थारी घुमा भैया। जय गणेश, जय गणेश, जय गणेश गौरा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश गौरा। सत्तर में मारहूं चित्था जाबे रे अंधरा। अउ का हो गे रे? ते हा थारी ल घुमा रे, अब मैं गणेश के आरती गाथूं का। हाँ। जय गणेश, जय गणेश, अउ जय गणेश दउआ। जय गणेश, जय गणेश, अउ जय गणेश दउआ। 70 में अद्धी मिले, 35 में पौआ।